ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर योनिमुद्रे नमोस्तुते। ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर योनिमुद्रे नमोस्तुते। ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर योनिमुद्रे नमोस्तुते। ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर। ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर योनिमुद्रे नमोस्तुते। ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर योनिमुद्रे नमोस्तुते। ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी